जय जोहार संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम हे। तो संगवारी हो, मैं हर नहा धो के रेडी होके निकल गे हवों कहाँ, पिक्चर जाए बर। और देख सकथो, मोर दोस्त आके तैयार हो गे हवय। अब हमन यहाँ से निकल गे हवन कहाँ आगे, पिक्चर देखे बर। और पिक्चर लगे हे जबरदस्त, छत्तीसगढ़ी मूवी लगे हवय मोर छइहां भुइयां 2, ओला देखे बर जाथन संगवारी हो हमन ह। तो देख के बताबो कैसे हे पिक्चर ह। तो ये देख सकत हो, पहुंच गेन हमन कहाँ, सिनेमा हॉल। और ये हरे मॉल, इहें जाबो हमन सिनेमा हॉल। और देख, चलो चलथन अंदर, अंदर के नजारा दिखात हूँ आप मन ला। तो ये देख सकत हो, जाके मैं एंट्री करे हवों, ये ऊपर के शानदार डिजाइन बने हुए हवय। ओकर बाद चलबो हमन सीधा दूसरा फ्लोर में। तो दूसरा फ्लोर पहुंच चुके हन। तो यहाँ जाके देखथन तो बहुत भीड़ है संगवारी हो, देख सकत हो। पता नहीं टिकट मिलही कि नहीं, काबर कि तो ऑनलाइन में देखे नहीं रहेन, मूड बनिस त हमन आ गेन, चल आज चलथन खाली पीली हन करके। तो जाके मोर भाई ल बोले हो कि टिकट विकट ले करके दोस्त ला। ये देख सकत हो, ये हरा हीरो हीरोइन, यही पिक्चर हरे जेन ला देखे ल जाबो हमन ह। अउ ओती मोर दोस्त लगे हुए हे लाइन में, पता नहीं का होइस भाई, नहीं मिलिस कहाथे संगवारी हो टिकट यार, हमन ला बहुत हाथ तक। खुशी खुशी आ रहे हैं भाई, लेकिन दुख दुख में आ गया था, का करो। तो संगवारी हो, टिकट नहीं मिलिस त मोर कर पैसा रहिस, त मैं सोचे कुछ खरीद लेथव करके मैं सुमित बाजार में घुस गया। तो देख सकत हो, कपड़ा लत्ता पूरा भरमार रखे हुए हे। वहाँ जाके टाइम पास करे, कुछ समझ नहीं, ओकर बाद में सीधा निकल गए हमन कहाँ, घर जाए बर। तो रास्ता मिलिस हमन ले ये आम जूस पिए हन संगवारी हो, गर्मी बहुत ज़्यादा है तो थोड़ा से ठंडा करे हन अपन आप ला। ओकर बाद शाम कन आके ये लइका मन के मनाए हन हमर बर्थडे, मोर बेबी के बर्थडे रहिस हवय संगवारी हो। हाँ, तो देख सकत हो शानदार बर्थडे मनाए हन। और ये देख सकत हो दोनों झन ला फुल एंजॉय करत हवय, अपन अपन केक ला काटत हवय एमन ह। अउ मजा आ गए बर्थडे मना के। अउ यही रहिस मोर दिनचर्या आज के संगवारी हो। तो आज के वीडियो अतने तक रहिस हवय, कैसे लगिस कमेंट करके बताहू। अभी बर राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नेक्स्ट डे अउ नेक्स्ट वीडियो में, तब तक मया दुलार बना के रखू संगवारी हो।